ਸਾਰਾ ਗੜੀ ਸਰਾ ਹੋਟਲ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਆਨਲਾਈਨ ਠੱਗੀ ਦਾ ਮਾਮਲਾ ਸਾਹਮਣੇ ਨਾਸਿਕ ਤੋਂ ਆਇਆ ਸੀ ਨੌਜਵਾਨ 에어ਪੋਰਟ ਤੋਂ ਕੀਤੀ ਸੀ ਸਾਰਾ ਗੜੀ ਸਰਾ ਦੀ ਬੁਕਿੰਗ ਅਤੇ ਆਨਲਾਈਨ ਪੇਮੈਂਟ ਪਰ ਜਦੋਂ ਯੁਵਕ ਸਾਰਾ ਗੜੀ ਸਰਾ ਪਹੁੰਚਦਾ ਤਾਂ ਉੱਥੇ ਉਸ ਦੀ ਕੋਈ ਬੁਕਿੰਗ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਤਾਂ ਜਦੋਂ ਆਨਲਾਈਨ ਕਾਲ ਕਰਦਾ ਤਾਂ ਉਸ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਇਹ ਹੋਟਲ ਹੈ ਤਾਂ ਜਦੋਂ ਯੁਵਕ ਵੱਲੋਂ ਦੱਸਿਆ ਜਾਂਦਾ ਕਿ ਮੈਂ ਹੋਟਲ ਦੇ ਵਿੱਚ ਮੌਜੂਦ ਦਾ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਉਸ ਨੂੰ ਤੁਰੰਤ ਬਲੌਕ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਯੁਵਕ ਵੱਲੋਂ 10000 ਜਿਹੜਾ ਆਨਲਾਈਨ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਰਾ ਗੜੀ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਸਾਰੀ ਮੁਸ਼ਕਲ ਦੱਸੀ ਕਿ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਆਨਲਾਈਨ ਸਕੈਮ ਜ कि इसका कोई हाल होना चाहिए मेरे वर्ग होर भी लोग इसका शिकार हो सकते हैं उतनी मैनेजमेंट का की है कहना आओ जानते हैं उधर जाके बात किया तो उन्होंने मुझे बोला कि यहाँ पे ऑलरेडी ये सारे बहुत सारे स्कैम्स हो रहे हैं तो मैं बोल ये सोच रहा हूँ कि अगर इतने सारे स्कैम्स हो रहे हैं तो इसका सोल्यूशन निकल के आ रहा है आपको सोल्यूशन तो कुछ ना कुछ निकालना चाहिए कि इतने सारे स्कैम्स तो कब से चलते आ रहे हैं मेरा आज समझिए दस हज़ार मेरा गया तो मैंने दोबार पेमेंट किया मेरा दस हज़ार मेरा गया किसी का पच्चीस सौ गया किसी का पच्चीस हज़ार गया तो इतना एवरी पेनी काउंट्स बोलते हैं ये कितनी तारीख की बात है ये, ये मैंने आज पेमेंट किया है जो ऑनलाइन पेमेंट ऑनलाइन पेमेंट पे पे तो किया मैंने आज पेमेंट किया है एयरपोर्ट पे दो बजे दो बजे एयरपोर्ट पे मैंने पेमेंट करके मैं यहाँ पे आया हूँ तो मुझे यहाँ पे मालूम पड़ा कि ये तो बुकिंग फेक है स्कैम है पूरा जो आपने वो, जो ऑनलाइन पोर्टल जब खोला आपने तो उसमें सारा घड़ी होटल लिख के आ रहा था प्रॉपर मैं आपको दिखा सकता हूँ जी अगर आप ऑनलाइन जाओगे तो अगर सब डालोगे सारा घड़ी तो ये पूरा ये पेज ओपन होता है ये पूरा पेज उनका ही ओपन होता है।, है पूरा बिल्डिंग का फोटो आता है बुकिंग बुकिंग डिटेल सब आती है कौन सा रूम आपको बुक करना है सब आना चाहिए सर और यही होटल है और ये होटल का पर... आ, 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 आप, आपकी बात हुई फोन से उनके साथ मैंने उनका फोन किया उन्होंने मुझे बोला कि यही होटल है और उनका उनका पूरा वेबसाइट है तो मतलब मुझे अभी जब नेक्स्ट टाइम आपने कॉल लगाया अभी कॉल जैसे मैंने उनको फोन किया अभी जब फोन किया कि मैं वहाँ पे खड़ा हूँ तो उन्होंने फोन मेरा तुरंत कट कर दिया और व्हाट्सअप पे मुझे सीधा ब्लॉक कर दिया मैंने उनको पेटीएम करके फ़ोन पे करके ऑलरेडी पैसे भेज दिए फ्रॉड हो चुका है मेरा दस हज़ार का मेरा फ्रॉड हो चुका है तो अभी आपकी कॉल नहीं लग रही है अभी मेरा कॉल नहीं लग रहा है मेरा कॉल सीधा ब्लॉक हो चुका है कॉल उठा ही उठाए व्हाट्सअप तो सीधा ब्लॉक हो गया और नॉर्मल कॉल से सीधा उठाएंगे अभी आप क्या डिमांड कर रहे हैं आप मैं ये बोल रहा हूँ कि प्रशासन कुछ तो कीजिए कि अगर इतने फ्रॉड हो रहे हो तो आपको कुछ ना कुछ एक्शन लेना ज़रूरी ही है आप बेसिकली नासिक से आप आए हैं वैसे कहाँ से रहते हैं आप मैं नासिक में रहता हूँ पर मैं आया हूँ अमेरिका से अमेरिका से आया अच्छा अमेरिका से जॉब करते हूँ मैं वहाँ पर जॉब करता हूँ आया मैं नासिक से आया हूँ मेरा लड़का अमेरिका से आया था उसको यहाँ का अमृतसर दिखाने को आया मैं तो ऑनलाइन हमने एयरपोर्ट पे ऑनलाइन किया तो फ्रॉड दिखाई उसमें सारा का ऐसा दिखाई दिया ऑनलाइन तो उसमें हमने किया तो उसमें दो बार किया एक बार बोला नहीं हुआ फिर से पैसा भेजो एक बार पैसे भेज के बोला नहीं आया फिर से पैसा भेजो फिर पैसा भेजा दो बार पैसे भेजे तो समथिंग फिर वापस बोला यहाँ पे आ जाओ सारा घाड़ी के यहाँ पे आ जाओ हम सारा कड़ी के यहाँ पे आए तो या यहाँ पे बोला सारा घाड़ी पर आपका ऑनलाइन हुआ ही नहीं है तो हमारे हमार को लगा अभी फ्रॉड हो गया हमारे तो सारा कड़ी के सर ने वीर जी ने बोला हमारे को तो आपको ऐसा कम कंप्लेंट करो मैं कम्प लिखा हो इंजेक्शन ले करके देखो तो हमने सारे सुबह इन्होंने लिख के लिया कुछ तो उससे बहुत देखेंगे अभी आगे, आगे क्या होगा जैसे आप ऑनलाइन आपने बुकिंग की है हाँ तो अगर आप और लोगों को क्या मैसेज देना चाहेंगे आप तो ऐसा ऑनलाइन है तो ये फ्रॉड कहाँ से हो रहे हैं वो देखो चे, चे, चेक करो आप आपका दिक्कत नहीं आने हम दे सारा जो संस्था है वीर जी की संस्थाएँ उनका उनका नाम खराब हो रहा है ना तो तो बोला जा रहा है तो ज़्यादा से ज्यादा ऑनलाइन ज़्यादा से ज़्यादा ऑनलाइन ऑनलाइन करो ये फ्रॉड है देखो ना आप तपास करो ना आपके यहाँ वो बोलते जि, जि, जितना हो सके उतना चेक करो आप वागुरु जी का खालसा वागुरु जी की फतेह मेरा नाम रोशन कौर है मैं जम्मू से आई हूँ मैंने यहाँ होटल बुक किया था सारा गरी नामक से प्रॉब्लम ये थी कि हमने वेबसाइट के थ्रू नंबर फाइंड आउट किया एंड द वेबसाइट वाज स्कैम प्रॉब्लम uh, ये हुई कि हमने जब कॉल किया उनको तो उन्होंने बड़े ही uh... प्रोसीजर के साथ हमें बताया कि इतने बेड्स हैं ये प्राइस है ये होगा आपको पेमेंट करनी होगी तो मैंने उस दिन मंडे की बात आई है इसी वीक मैंने इनको बोला कि ओके आप मेरा कंफर्म करो बट उन्होंने बोला बुकिंग आपकी कंफर्म परमानेंट तब होएगी जब आप पेमेंट करोगे तो मैंने इनको बोला कि मुझे टाइम चाहिए मैं रात को पेमेंट नहीं करूँगी तो मैंने अगले दिन इनको जब कॉल किया तो इन्होंने बोला कि मैम आप पेमेंट कर दो वरना तो बुकिंग का प्रॉब्लम पड़ेगा आपको तो मैंने कहा ठीक है आप बताओ कितनी करनी है तो उन्होंने बोला हम टेक्स्ट करते हैं तो उन्होंने टेक्स में लिखा 1100 प्लस 60 तो मैंने इनको डायरेक्ट 1160 पे कर दिया इन्होंने फिर मुझे कॉल किया कि मैम ऐसे नहीं करना था हमने बोला था अलग अलग मैंने उनसे बहस की मैंने कहा आपने कोई मेंशन नहीं किया मैसेज में आपने मुझे बताया नहीं तो मैंने तो पूरी पेमेंट कर दी आप उसी को कंसिडर करो तो इन्होंने बोला नो no, मैम हमें वेबसाइट पर अपलोड करना होता है ये हमारे हाथ में नहीं है आपको रिफ़ंड हो जाएगा आप दोबारा करो मैंने इनको उस दिन पेमेंट नहीं की देन ऑन वेनजे फिर से मैंने शाम को इनको कॉल किया तो इन्होंने बोला मैम पेमेंट तो करनी पड़ेगी हमने अपनी हायर थॉर्टी से बात की वो कह रहे हैं नहीं आपको करनी पड़ेगी आपको रिफंड हो जाएगा मैंने कहा अगर सपोज मुझे कैंसिल करनी है बुकिंग तो मेरा रिफंड कर दो आप मेरे को नहीं करनी तो कहते नहीं मैम वो नहीं हो सकता आपको पेमेंट करनी ही पड़ेगी वरना आपको रिफंड भी नहीं होगा तो मैंने इनको फिर से पेमेंट की इलेवन अलग सिक्सटी अलग एंड देन उसके बाद उन्होंने मुझे बोला कि मैम अब हम रिसिप्ट जनरेट करें एट की बात है रात के तो इन्होंने कहा रिसिप्ट जनरेट करें और फिर वो हम आपको देंगे व्हाट्सएप पर तो मैंने कहा ठीक है तो इन्होंने मुझसे नाम वाम पूछा एंड ऑल दैट तो उसके बाद रिसिप्ट ढाई साढ़े नौ बजे और उसके बाद इनका कोई कांटेक्ट नहीं है रिफंड की कोई बात नहीं हुई तो मैंने इनको नेक्स्ट डे शाम को कॉल किया क्योंकि कि सुबह इनका कॉल नहीं लगता है शाम को साढ़े पाँच के बाद ही कॉल लगता है तो इन्होंने बोला कि मैम इस टाइम पर हम बड़े बिजी होते हैं आप समझते नहीं हो मैंने कहा मुझे मेरा रिफ़ंड दे दो मुझे कोई लेना देना नहीं आपसे तो इन्होंने बोला कि मैम नहीं नहीं, नहीं आ, आपको रिफंड देने में प्रॉब्लम हो रही है बिकॉज यहाँ प्रोसेसिंग की प्रॉब्लम है आपने जी किया था मैंने कहा ओके देन फिर मेरे को क्या करना चाहिए तो वो कहते हैं कि आप ऑफलाइन जब आओगे आप कैश काउंटर से ले लेना तो जब मैं कैश काउंटर पे आई तो उन्होंने बोला इट इज़ फेक ये स्कैम हुआ है आपके साथ एंड देन उसके बाद हमें पता चला कि ऐसा भी है कि इन्होंने पूरी की पूरी एग्जैक्ट वेबसाइट बनाई हुई है एंड नॉट एवरी वन नोज़ अबाउट इट वहाँ फ़ोन नंबर है जो ये उठाते हैं मेरे पास इनकी तीन ट्रांजेक्शन आई डीज़ हैं जिनमें तीन डिफरेंट लाइक एक इनका अकाउंट है उसकी पूरी डिटेल्स है किसके नाम पर था आई एफ एस सी कोड अकाउंट नंबर मेरे पास सब है बट द थिंग इज़ दैट इसका करूँ क्या मैं क्वेश्चन ये आता है कि करें क्या कोई हायर अथॉरिटीज़ को लेगी अगर मैं जाके लाइक सपोज किसी अपने बैंक से पूछू कि मेरी ट्रांजेक्शन किसके नाम पर हुए वो नहीं बताएंगे इट इज क्लियर फॉर उनकी पॉलिसी है वो नहीं बताएंगे मुझे की ये ट्रांजेक्शन आई डी किसके नाम पर हुई है तो फिर बात आती है कि एज अटीजन वट शुड आई डू आपने के पता चला ना देन आई टॉक टू द मैनेजर ऑफ दिस तो उन्होंने मुझे बोला दैट ये यूजली होता है दिट इज नॉट अ फर्स्ट टाइम इट इज अफरिंग लोगों का इससे भी ज़्यादा स्कैम हुआ मेरे तो ट्वेंटी टू हंड्रेड का हुआ है बट लोगों का थर्टी सिक्सटी थाउजेंड का हुआ है द क्वेश्चन कम्स डैट दो हफ्ते से अगर ये चल रहा है तो मेरे साथ होना से प्रिवेंट हो सकता था अगर एक्शन लिए जाते बट एक्शन लिए नहीं जा रहे तो क्वेश्चन कम्स कि हो क्या रहा है यहाँ एंड यहाँ टूरिज़्म सबसे ज़्यादा इनकम कौन जनरेट कर रहा है इस एरिया में टूरिज़्म अगर टूरिस्ट ही हैप्पी नहीं है अगर टूरिस्ट को ही आप इस तरह से स्कैम करोगे आप एक्शन नहीं लोगे लो इलीगल तो वही इस डेमोक्रेसी का फ़ायदा क्या है मैं सिर्फ यही बोलना चाहूंगी कि देर शुड बी अ प्रॉपर प्रोटोकॉल जिसके बेसिस पे हर एक बंदे को पता चले कि दिस इज द एग्जैक्ट वेबसाइट नॉट एवरी वन नो ना गूगल पे तो सारी दस वेबसाइट जाती है आप हमें बताइए कि ऐसा क्या हमें दिखेगा जिससे हमें पता चले कि ये वेबसाइट है ये नंबर है यहाँ बात हाँ उनका पूरा जैसे इनका प्रोटोकॉल है सेम प्रोटोकॉल उनका है बस ये है कि दे आर चार्जिंग नाइन नाइन्टी नाइन बट दे आर चार्जिंग एलेवन सिक्सटी कि किसके नाम ना पर गया जा है मैं क्या करूँ कंज्यूमर कोर्ट जाऊँ उसमें कितना टाइम लगेगा उसमें से कितनी आईडी चेंज हो जाएंगी उसके अकाउंट चेंज कर देंगे मैं अगर फ्रीज भी करा दूँ अकाउंट उसके बाद मनी तो रिटर्न नहीं हो रही है मेरा तो कम है लोगों का जिनका थर्टी सिक्सटी हुआ है उनका क्या द क्वेश्चन कम्स क्या हो रहा है यहाँ क्या आप लोगों ने एक्शन नहीं लिए मुझे यहाँ ये यह पता चला कि ऑलरेडी बोला गया है पुलिस वालों को कम्प्लेन फाइल हुई है एग्जैक्ट मेरी नहीं हुई है बट जो पहले हुई है बट बात आती है फिर मेरे साथ क्यों हुआ ये अगर दो वीक्स पहले ही फाइल कंप्लेन हो गई थी इसके बारे में तो फिर क्वेश्चन कम्स के कर क्या रहे कुछ तो करना चाहिए लाइक like एटलीस्ट कुछ तो बट मुझे तो नहीं दिख रहा कुछ ऐसा ट so आपने के मैनेजर से बात की है है अभी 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 मैंने अभी, जस्ट अभी, मैंने साइबर क्राइम गवर्नमेंट जो वेबसाइट है, उसमें फाइल कर रही मैं ताकि उनका अकाउंट क्योंकि मेरे पास किया वाहिगुरु जी का खालसा वाहगुरु जी की फतेह दास रणजीत सिंह भोमा सचखंड श्री हरिमंदर साहब सारागढ़ी निवास ਮਤਲਬ ਉਹ ਸੁਪਰਵਾਈਜ਼ਡ ਡਿਊਟੀ ਨਿਭਾ ਰਹੇ ਆ ਸਾਰਾ ਗੜੀ ਨਵਾਸ ਵਿਖੇ ਜਿਹੜੀ ਆਨਲਾਈਨ ਬੁਕਿੰਗ ਹੁੰਦੀ ਹੈ ਸੰਤਾਂ ਵਾਸਤੇ ਸਾਰਾ ਗੜੀ ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਜਿਹੜੀ ਆ ਬੁਕਿੰਗ ਆਨਲਾਈਨ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਆ ਤੇ ਇਹਦੇ ਨਾਂ ਤੇ ਸਾਰਾ ਗੜੀ ਹੋਟਲ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਜਿਹੜੀ ਆ ਫੇਕ ਆਈਡੀ ਬਣਾ ਕੇ ਪਿਛਲੇ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਆ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ ਫਰਾਡ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਸਾਡੇ ਕੋਲ ਪਿਛਲੇ 1 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ ਸ਼ਿਕਾਇਤਾਂ ਆਈਆਂ ਕਿ ਇਹਦਾ 80000 ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਫਰਾਡ ਹੋਇਆ ਤੇ ਉਹ ਸਾਰਾ ਗੜੀ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹਨੇ ਬੁਕਿੰਗ ਦਈ ਇੱਕ ਜਿਹੜੀ ਆ ਸਾਡੀ ਹੀ ਨੌਂ ਮੰਜ਼ਲੀ ਮਾਰਦੀ ਜਿਹੜੀ ਆਪਣੀ ਸਾਰਾ ਗੜੀ ਹੋਟਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਆ ਜੋ ਵੈੱਬਸਾਈਟ ਬਣਾਈ ਆ ਉਹ ਤੇ ਤਸਵੀਰ ਵੀ ਲਾ ਰਿਹਾ ਸਤਿਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਵੀ ਤਸਵੀਰ ਲਾ ਰਿਹਾ ਪਰ ਉਹਦੇ ਸਬੰਧ ਵਿੱਚ ਵੱਖ-ਵੱਖ ਸ਼ਿਕਾਇਤਾਂ ਸਾਡੀਆਂ ਸੰਗਤਾਂਾਂ ਗਆਂਢੀਆਂ ਆਈਆਂ ਸਨ ਤੇ ਸਾਡੇ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਮੈਨੇਜਰ ਸਰਦਾਰ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਜੀ ਸ੍ਰੀ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਵੱਲੋਂ ਸਰਦਾਰ ਗੁਰਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਮੈਨੇਜਰ ਸਰਾਵਾਂ ਵੱਲੋਂ ਪੁਲਿਸ ਕਮਿਸ਼ਨ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਨੂੰ ਤਿੰਨ ਹਫ਼ਤੇ ਦੇ ਕਰੀਬ ਜਿਹੜੀ ਆ ਇਹ ਸ਼ਿਕਾਇਤ ਜਿਹੜੀ ਆ ਦਿੱਤੀ ਹੋਈ ਆ ਅਜੇ ਤੱਕ ਇਹ ਦਿੱਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਸ਼ਿਕਾਇਤਾਂ ਦਾ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਜਿਹੜੀ ਆ ਫਾਲਣੀ ਨਿਕਲਿਆ ਤੇ ਸੰਗਤਾਂ ਨਾਲ ਦੇਣਾ ਦੇਣ ਜਿਹੜੀਆਂ ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਫਰਾਡ ਹੁੰਦੇ ਜਾ ਰਹੇ ਹਨ ਅੱਜ ਵੀ ਤਿੰਨ ਜਿਹੜੇ ਆ ਸਾਡੇ ਕੋਲ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਨੁਮਾਇੰਦੇ ਆਏ ਇੱਕ ਅਮਰੀਕਾ ਤੋਂ ਆਇਆ ਇੱਕ ਜੰਮੂ ਤੋਂ ਬੇਟੀ ਆਈ ਆ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਕ ਆਪਣਾ ਹਰਿਆਣੇ ਤੋਂ ਆਏ ਹਨ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ 10000 ਦੀ ਕਿਸੇ ਨਾਲ 2100 ਦੀ ਕਿਸੇ ਨਾਲ 3100 ਰੁਪਏ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆ ਇਹ ਆਨਲਾਈਨ ਜਿਹੜਾ ਫਰਾਡ ਸਾਰਾ ਗੜੀ ਨਾਂ ਨਵਾਸ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਬੁਕਿੰਗ ਤੇ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਜੋ ਬਹੁਤ ਹੀ ਦਖਦਾਈ ਹੈ ਅਸੀਂ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਨੇ ਹਾਂ ਕਿ ਇੰਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਜਿਹੜੀਆਂ 3 ਹਫ਼ਤਿਆਂ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਿਹੜੀ ਆ ਪੁਲਿਸ ਕਮਿਸ਼ਨ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਨੂੰ ਜਿਹੜੀਆਂ ਸ਼ਿਕਾਇਤਾਂ ਭੇਜੀਆਂ ਸਾਈਬਰ ਕ੍ਰਾਈਮ ਨੂੰ ਵੀ ਸ਼ਿਕਾਇਤਾਂ ਭੇਜੀਆਂ ਉਹਦਾ ਅਜੇ ਤੱਕ ਹੱਲ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਨਿਕਲ ਰਿਹਾ ਸਤਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਪੂਰੇ ਵਿਸਤਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਹਾਜਾਂ ਰਹੀਂ ਟ੍ਰੇਨਾਂ ਰਹੀਂ ਲੱਖਾਂ ਹੀ ਸੰਗਤਾਂ ਪਰਿਵਾਰਾਂ ਸਮੇਤ ਨਤਮਸਤਕ ਹੋਣ ਲਈ ਪਹੁੰਚ ਰਹੀਆਂ ਹਨ ਤੇ ਆਪਣੀ ਆਨਲਾਈਨ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸ਼ਰੋਮਣੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੀ ਸਾਰਾਗੜੀ ਨਵਾਹਤੇ ਜਿਹੜੀ ਆ ਸੈੱਡ ਬਣਾਈ ਗਈ ਹੈ ਉਹਦੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ ਸੰਗਤਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਬੁਕਿੰਗ ਕਰਦੀਆਂ ਹਨ ਤੇ এসਜੀਪੀਸੀ ਸਾਰਾਗੜੀ ਨਵਾਸ ਤੇ ਜਿਹੜੀ ਆ ਸਾਡੇ ਕੋ ਰਜਾਨਾ ਹੀ ਸੈਂਕੜੇ ਦੇ ਤਦਾਦ ਦੇ ਨਾਲ ਬੁਕਿੰਗ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਪਰ ਜਿਹੜੀ ਸਾਰਾਗੜੀ ਹੋਟਲ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਜਿਹੜੀ ਆ ਸੈਬਰ ਚਲਾਕ ਬੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੀ ਆ ਸੈਟ ਬਣਾਈ ਆ ਉਹਦੀ ਦਰਖਾਸਤ ਪੁਲਿਸ ਕਮਿਸ਼ਨਰ ਅਮਰਸਰ ਨੂੰ ਦਿੱਤੀ ਆ ਉਹਦਾ ਹੱਲ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਮੈਂ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਨਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਜਾਣਦੇ ਕਿ ਸਾਡੀ ਸਾਇੰਸਦਾਨ ਜਿਹੜੀ ਆ ਚੰਦਰਮਾ ਤੱਕ ਜਿਹੜੀ ਖੋਜ ਕਰ ਲਈ ਆ ਤੇ ਸੱਤਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਜਿੱਥੇ ਰੇਕ ਧਰਮ ਦੇ ਸੰਗਤਾਂ ਬੜੀ ਨਤਮਸਤਕ ਹੋ ਕੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਸਮੇਤ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਆ ਰਹੀਆਂ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਹੁਣ ਤੱਕ ਜਿਹੜੀ ਆ ਲੱਖਾਂ ਰੁਪਈਆਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆ ਇਹ ਫਰਾਡ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਮੈਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਆਪਣੇ ਪਦ ਤੋਂ ਅਸਤੀਫਾ ਦੇਵੇ ਤੇ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਇਹਦਾ ਜਿਹੜਿਆ ਦੋਵਾਂ ਚਮਾਂ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਨਸਾਫ ਦਿਵਾਵੇ ਤਾਂ ਜੋ ਕਿ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਫਰਾਡ ਹੋਇਆ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੀ ਰਾਸੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਤੁਰੰਤ ਵਾਪਸ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਤਾਂ ਜੋ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਤੇ ਜਿਹੜੀ ਹੋਰ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਜੋ ਮਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਰਾਸ਼ਤਾ ਪਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਉਹ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਪੈ ਸਕੇ ਇਹੋ ਹੀ ਬੇਨਤੀ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਗ੍ਰਹਿ ਮੰਤਰੀ ਅਮਸਾਰ ਨੂੰ ਆ ਤੇ ਪਹਿਲ ਦੇ ਆਧਾਰ ਤੇ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸਾਈਬਰ ਕਰਾਈਮ ਰਾਈ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇਹ ਚੋਰ ਜਿਹੜੇ ਫੜੇ ਜਾਣ ਤੇ ਤਾਂ ਜੋ ਕਿ ਸੰਗਤਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਹੋਰ ਹੀ ਠੱਗੀ ਜਿਹੜੀ ਆ ਅੱਗੇ ਤੋਂ ਨਾ ਹੋ ਸਕੇ ਕਿ ਤਾਂ ਨਾ ਰਾਦੀ ਠੱਗੀ ਵਜਦੀ ਇਹਦੀ ਆਪਣੀ ਛਵੀ ਵੀ ਖਰਾਬ ਹੁੰਦੀ ਹੈ ਮੈਨਾਂ ਜੀ ਜਦੋਂ ਸੰਗਤਾਂ ਸਾਡੇ ਕੋ ਆਉਂਦੀਆਂ ਹਨ ਤੇ ਸਾਡਾ ਮਨ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਜਿਹੜੀ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਨਰਾਜ਼ ਹੋਣਾ ਹੋਣਾ ਸਾਡਾ ਮਨ ਆਪ ਹੀ ਬਹੁਤ ਦੁਖੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਸਾਡੀ ਇੱਥੇ ਜੀ ਬੁਕਿੰਗ ਹੋਈ ਆ ਆ ਪੈਸੇ ਕੱਟੇ ਗਏ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਿਰ ਅਸੀਂ ਆਖੀ ਤਾਂ ਕਿਹੜੇ ਨਾਂ ਤੇ ਕਰਾਈ ਤੋ ਆਂਦੇ ਸਾਰਾ ਗੜੀ ਹੋਟਲ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਜਦ ਕਿ ਸਾਡੀ ਸਾਰਾ ਗੜੀ ਨਵਾਸ ਹੈ ਐਸਡੀਪੀਸੀ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਜਿਹੜੀ ਵੈਬਸਾਈਟ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ ਇਹ ਅਸੀਂ ਜਾਣਿਆ ਕਿ ਪਹਿਲ ਦੇ ਆਧਾਰ ਤੇ ਜਿਹੜੀ ਇਹ ਨਕਲੀ ਜਿਹੜੀ ਆ ਫਰਾਡ ਹੋ ਰਿਹਾ ਜਿਹੜੀ ਸ ਵੈਬਸਾਈਟ ਬਣਾਈ ਆ ਉਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਦਾ ਫੋਟੋ ਵੀ ਦਿਖਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਉਹਨੇ ਮੋਦੀ ਦੀ ਜਿਹੜੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੀ ਫੋਟੋ ਜਿਹੜੀ ਆ ਇਹ ਆਪਣੇ ਵਟਸਐਪ ਤੇ ਡੀਪੀ ਤੇ ਲਾਈ ਹੋਈ ਆ ਤੇ ਅੰਕਤ ਕੁਮਾਰ ਜਿਹੜਾ ਉਹਦਾ ਨਾਂ ਹੈ ਤੇ ਮੋਬਾਈਲ ਨੰਬਰ ਵੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਤੇ ਮੋਦੀ ਦੀ ਫੋਟੋ ਲਾਈ ਆ ਅਸੀਂ ਮੋਦੀ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਕਿ ਮੋਦੀ ਸਾਹਿਬ ਆਪਣੀ ਜ਼ਮੀਰ ਨੂੰ ਜਗਾਓ ਤੇ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਫੇਰ ਜਿਹੜੇ ਨਵੇਂ-ਨਵੇਂ ਨੰਬਰ ਲੈ ਕੇ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਫੇਰ ਹੋਰ ਆਪਣੇ ਨੰਬਰ ਦੇ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ ਫਰਾਡ ਹੋ ਰਿਹਾ ਕੀ ਸੰਗਪਦ ਤੇ ਝੂਠ ਲਪਈ ਹੈ ਕੀ ਸਮਝਦੇ ਮੈਂ ਤੇ ਉਹ ਅਨਨ ਲੱਗਿਆ ਪੁਲਿਸ ਕਮਿਸ਼ਨ ਨੂੰ ਮੈਂ ਤੇ ਆ ਨਾ ਇੱਥੇ ਜਿਹੜੀ ਬਦਲੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ ਜੀ ਬੀਜਪੀ ਤੋਂ ਮੰਗ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਅਜੇ ਤੱਕ ਜਿਹੜੀ ਆ ਕਿਉਂ ਨਹੀਂ 3 ਹਫ਼ਤਿਆਂ ਤੋਂ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਮੈਨੇਜਰ ਸਰਦਾਰ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਸਰਦਾਰ ਗੁਰਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਸਰਾਵਾਂ ਦੇ ਮੈਨੇਜਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਪੁਲਿਸ ਕਮਿਸ਼ਨ ਨੂੰ ਲਿਖਤੀ ਅਰਜ਼ੀ ਦਤੀ ਹੋਈ ਆ ਜੇ ਕੈਪਟਨ ਬਨਿੰਦਰ ਸਿੰਘ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਦੀ ਘਰਦੀ ਦਾ ਜਿਹੜੀ ਆ ਪਿਛਲੇ ਸਮੇਂ ਬੈਂਕ ਤੋਂ ਜਿਹੜੀ ਅਕਾਊਂਟ ਜਿਹੜੀ ਕਿਸੇ ਨੇ ਠੱਗੀ ਕੀਤੀ ਸੀ ਤੋਂ ਦੁਵਾ ਤਿੰਨਾਂ ਘੰਟਿਆਂ ਬਾਅਦ ਹੀ ਜਿਹੜੀ ਟਰੇਸ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਸਤਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਜਿਹੜੀ ਆ ਫਰਾਡ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤੁਰੰਤ ਜਿਹੜੀ ਆ ਗ੍ਰਫਤਾਰ ਕਰਕੇ ਜਿਹੜੀ ਆ ਸਖਤ ਤੋਂ ਸਖਤ ਸਜ਼ਾਵਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਫਰਾਡ ਹੋਇਆ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੀ ਰਕਮ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹਨਾਂ ਕੋ ਵਸੂਲੀ ਜਾਵੇ ਬੈਂਕਵੈਟ ਹਾਲ ਕੀ ਵਿਸ਼ਾਲ ਸੰਗ੍ਰਹਿ ਅਬ ਆਪਕੇ gobanquets.com ਪਰ 골ਡ ਮੈਂਬਰਸ਼ਿਪ ਉਪਰ 5 ਲੱਖ ਪਰ ਔਰ ਬੈਨੀਫਿਟ ਮਿਲੇਗਾ ਵਰਥ 10 ਲੱਖ ਰੁਪੀਸ ਦਾ जहाँ पर वेज एंड नॉन वेज फंक्शन के लिए 200 लोगों के लिए बैंक हॉल अवेलेबल है और साथ ही यहाँ 20 रूम्स एब्सोल्युटली फ्री स्विमिंग पूल एक्सेस थ्री इयर्स के लिए 35 परसेंट डिस्काउंट फूड और बेवरेजेस के ऊपर 25 स्पा एंड बॉडी मसाज फ्री थ्री ईयर्स के लिए इतना ही नहीं वन ब्राइडल मेकअप बाय हेयर प्लेस मॉडल टाउन एवं टेन पार्टी मेकअप एब्सोल्युटली फ्री मिलेगा इसके अलावा दो दुबई टिकट्स एब्सोल्युटली फ्री पर मिलेगा आज ही संपर्क कीजिए गो डॉट कॉम से सिक्स टू थ्री नाइन डबल जीरो जीरो सिक्स थ्री टू इस नंबर पर।